দুই নম্বর কথা কানা বলিলু কানা যে দেখতলু যে একস্তনী নারী কাহে কি হেতলা কাহার অভিশাপ এবং সে একস্তনী নারী কিয়া গোটিয়ে স্তন থিবা নারী কিয়া ননিলু কলিলো এমনি গোটে স্তন কেন নারী থিলা সে নারীরা কিয়ে এবং কাহার অভিশাপ রে সে গোটে স্তন হইছিল নাই কা এমনি এথু অনন্তরে শুণ এথু অনন্তরে শুণ আহে সাধু জনকে আহে সাধু জন মামুগো এথু অনন্তরে শুণ এথু অনন্তরে শুণ আহে সাধু জন গে আহে সাধু জন শ্রী সত্য যুগরে জান শ্রী সত্য যুগরে জান সেই তারা দেবী হে সেই তারা দেবী কে ননি আরে ইন্দ্রঙ্ক সভারে রেখ ইন্দ্রঙ্ক সভারে দেখ ঔষধ কুভଳି গে ঔষধ কুভଳି হে প্রতিদিন তারা দেবী প্রতিদিন তারা দেবী ঔষধ বাটিলে হে ঔষধ বাটিলে যে সত্য যুগরে গন্ধর্বঙ্কর স্ত্রী গন্ধর্বর স্ত্রী হেলে তারা সে তারা দেবী কা করুଥିଲେ ইন্দ্রঙ্কর ধামারে বা ইন্দ্রঙ্কর পুরে ঔষধ বাটু সতেলো অকস্মাত দিনে কানা হেলা যে ঔষধটা বাটু বাটু পড়িগলা যেতেলে পড়ি যাইছে ইন্দ্র কা করিছন কা কলে আর তেণু করি ইন্দ্র দেব অভিশাপ দেলে হে অভিশাপ দেলে পরকালে কস্তন হইব বইলে হইব বইলে तेणुक इंद्र देवता रागरे साप्य देले जे जेन औषध के तुम आज पकई देछो इथि लागि मैं तुमके अभिशाप दउछे जे परकाले जते बेले तुम जन्म हेबो तमर केवल गुटे ही स्तन हेबा
तेणु करी तारा का बोले जदि मोर गुटे स्तन हवा ताहले सेत्रो मुक्ति केनता करी मैं पाइमी तो इंद्रदेव का बोले के नुनी हेत्रे तो आज करे देखो के तो आज करे देखो सही लक्षण को सही लक्षण को शक्ति भेद होई जीव शक्ति भेद पड़ी जीव जीव स्थान को जीव स्थान को जुगर जिते बेले लक्ष्मण को शक्ति भेद पड़वा सही समय से गोटे स्तनर क्षीर रे ताके लगाबो बोले सेते बेले जागिर तुम मुक्ति पाबो ई हो जे रामायण रो लंका कांडर कथा को हेला ग मामू मोर नागा हां आगा मामू जे केन नागा पत्र छगो चारि जुगटा आद्य जन्मटा चारि जुगटा हेंता का मामो गो काहे हेलालो तोर चारि जुग ना पर कहि दियलो हेंता का हे राधा बोडी मोरो नामो इ ढुलिया मामो गसुना जुगे जुगे मामो गी गो होई अछि अबतिना मामू गो आग मोर मामू प्रत्येक जुगर केनता के जन्म नै छ कहि दउ छे नहीं के ही राधा बोली मोरो नाम दुलिया मामू को सुना जुगे जुगे मामू ही गो होई अछि अबतिना बनिलो एसी सत्य जुगरे मुही समुद्र हेली जन्म वरुण मोहर पिताल लक्ष्मी बोली मोर नाम हेत्रे तया जुगरे मुही भूमि रुहेली जनमा जनक मोहर पिता गो सीता बोली मोर नाम सत्य त्रेतया तापर कणा आसवालो द्वापर जुगलो इन द्वापर जुगरे मोही पद्म बनु हेली जन्म वृषभानु मोर पिता गो राधा बोली मोर नाम खेला कहले बोनी खेला कि नहीं पचो आगा मामू सत्य त्रेतया द्वापर हेला कहगो केत पर काटा आम हेगला जनता पर काटा तो तुम्हें भी हंदा दो आर गुट्टे वाले को मामू ई वर्तमान जुगटा अरे कली जुगरे मोही ताल बनु हेली जन्म
মনেশ্বর মোর পিতা গো ভীম ভই বলি নাম ইহাদে হইতে বাপত্র ইহাদে মত বিহলা রখনা না গো হ্যাঁ এ বহু কা হেরালিও ইনে খালি না গা বজৌতিলে কানা হেবালা হ্যাঁ ইনে খালি জ্ঞান ধ্যান দেলে কানা হেবা জ্ঞান ধ্যান ভর नहीं लागे बिल्कुल नहीं लावा केनता ए बहु मुई बिहार में लो मामू गो मुई बिहार में गो नहीं गो मुई पिला के बिहार में गो का करबो मुई बिहार में लो पागल हो जग मुई बिहार में ना लो हंता बोले कहे सुन गाय की ना लो बिहार में वाला काखला पीटी तो मुई के भाई शायद रोज हंता कोलू ए बाबू एननी मते जनता संता की बिहाटा करलो केन कुआरी झियो माने कहे सुन गाय मुई बिहा हमें बोली का हला केन न देखि छ आगा बाबू मामू गो मुई संता टुकल बोली बिहा में बोली कहचे अलगा टुकल हला धरी गिरी पलाता न होए होए काना करमु हेनता नहीं से गो मामू कि किछि काम ही नहीं जानसी इटा हो जे तार एक बड़ प्रॉब्लम किछि किछि नहीं जाने मामू गो जदि पैंट ज्ञान वाला के कहबने कामलसी पत्र यहा तक कह देखो एननी हे पान तुम्हें पूछना लो ननी लो हे पान तुम्हें पूछो सुनो तलो हे जमुनार पान तुम्हें पूछो का एबने जत पैंट ज्ञान बोलो मामू को तुम्हारा का पाची गला हेला हेला की इता के जेन भी काम करे करबो एंता खाली प्रॉब्लम देखासी होय किछि ही नहीं जाने ननीरो बाबा जदि तमे किछि काम जानतो हां निहाती भाबरे तुमको भी भा कर दो ए बहु ये केन काम का हला गया टिके वर्ड करो ननीरो बाबा तमे काम काना जानि छ पहला कहत सब काम जाने छ त काना जानि छ मते नहीं जानी बरु छ आगा हम भात रांधी जानी छे तू रांधी जानी छे पलार भी जानी छे लोटा बाछी जानी छे और गुटे काम भी जानी छ गो मा लाइन मारी भी जानी छे हेटा माने काम लो केनता लागला हेटा माने काम भाई के सोता सोता भी पीड़ी छे सता बोले और तुम क्या कहना लाड़ करे रिपीट में क्या इता बरे गेलो करे रिपीट में मामू को आज सकाल ऊपर आज सकाल ऊपर नहीं खाबो कल कलिलो नहीं खाबो मोर मोडी शुरू ननी नडी दो बाबा तमे जंती चालू छो हां तमर सास घर के गले काम करबे जनी छो का बोलबा केनता चालसी ये देखो तो मामू मामू को मोर बहुत चाली सिखाओ छे मते ए बहु जमुना रु पान नहीं मा बोले माहे जमुना रु हमर घर के 2 घंटा रो सिभाई खेई तू करला 400 चाल तो 2 मिनट देखो जगह हम केते आवाज आउ देखो नडी दो अरे तुम चालीटा बनिलो फोन लोगे जाए त ननी हां नडी दो ओ कलिलो दाम चालीटा बनिलो फोन लोगे जाए त ननी मामू गो आगो मामू सुरु ननीलो लंगलता हे गेलई बनिलो गजब कुता मामू गो सुरु ननीलो लंगलता गेलई बनिलो गजबलता सुरु ननीलो लंगलता गेलई बनिलो गजबकुता सुनु थबनी मोर कहेला कथा सुनु थबनी मोर कहेला कथा सुनु ननीलो लवंगलता सुनु ननीलो लवंगलता
মলমল নাই হব এ নাই হব কলিল নাই হব মলমলি নাই হব কলিল নাই হব মলমলি মামু গো আরে মলমলি খেলে কহবে কলি খেলে কহবে কা বলবে কা বলিবে হ্যাঁ অলক্ষণীটা লো অলক্ষণীটা সুরো নদীল লবঙ্গলতা মর্গেলে বন্দিল গজমুকুতা সুরো নদীল লবঙ্গলতা মর্গেলে বন্দিল গজমুকুতা নদীরো ও বাহ তোমার প্রকৃতিকে চেঞ্জ করবাকে পড়বালো সতেলো নাই কা হ্যাঁ আগো মামু মামু গো ইতাকে যদি রন্ধে বি করব ভাসি যাব রন্ধে বি যদি রোষেই করে করব বলে বি ভাসি যাব কেনতা করছি জানিছ ইয়াড়ে যদি রন্ধে করব বলে রাঁধি দিব আর খাউছি ভালো কই না গো মামু মুই তো নুন লগাই জানে নি বলে নুন লাগিছে কি নাই লাগিছে টেস্ট করছি গো আগো মামু আর মুড়ে যদি তেল টিকে লগা বলবো বলে কেনতা করছি জানিছ মই হিরোইন হেমি বলছি হিরোইন হেমি বলবো ইয়ে না গো মামু মা গো ये हमर बलांगीर पालर बाल काटी ना देखछन जा मा यू गोटी के काटी छे गो हे ढिला छाले से ना यू बाहर बाहर भाई खे खुशा कर बोलছি खुपा खुपा हाय ননিরো ओ वाह হে রাঁধি রাঁধি খাসি জিয়ে লো যে নারী বেলুদা শুয়ে এটা চাপিং রকম ভালো না লোনি আগা মাহু যে আগ তো নে সুথলে বেলুদা তক রক মামগো হে ସବୁବେଳେ মুকুড়া কেসলো অসঞ্জত পিন্ধিলা বাস ননিরো ओ वाह এটা ড্রেস পটা দেখবো বলে না গো মামু কেতে জাগার চিরি দিতবা সে নিজে কাটি দিতবা ড্রেস কই मामू को हे फटा टूटा ड्रेस के तो मथे मोय लागछि गो ননিরো কা বলছন জানিছ জুহার তাকে সিরাম কহে জুহার তাকে সিরাম কহে অশুভ গীতা লো অশুভ গীতা সুর নদীল নবঙ্গলতা মগে হেই বনিল গজমুকুতা সুর নদীল নবঙ্গলতা গেলেই বনিল গজমুকুতা আরে মরু রে পুরা আগো আগো সুচাটা